दड़ो ऐं बनो फॉरेस्ट रेंज जे मुख़्तलिफ़ ॿेलनि पनाह, हदीराणी, खॾी, जराड़, मूलचंद ऐं खीरसर ॿेलनि मां वॾे पैमाने ते वणनि जी नस्लकशी जो सिलसिलो तेज़ी सां जारी आहे। ॿेले खाते जे अमले ऐं इन्हनि पारां ॿेलनि जी नस्लकशी लाइ रखियल प्राइवेट माण्हुनि जी मिलीभगत सां ॿेले में बीठल बबुर ऐं ॿी नायाब क़िस्म जे वणनि जी गैर क़ानूनी वाढी थियण लॻी आहे। वढियल वण ट्रैक्टर ट्रालियुनि, सुज़ुकियुनि, फटे वारनि रिक्शानि में सथे ॾींहं ऐं राति जे पेट में दड़े, मीरपुर बटोरो ऐं सिजावल जी आरा मशीननि ऐं काठ जे दुकनि ते विकिरो कयो पियो वञे। सिजावल ज़िले जे मुख़्तलिफ़ ॿेलनि में वॾे पैमाने ते बीठल वणनि जी गैर क़ानूनी वाढी सां माहौलियाती आलूदगी वधण सां गॾोगॾु धरती जो फितरी हुस्न पिणु सख़्तु मुतासिर थियण लॻो आहे। हितां जे साॼा हवंद हल्कनि जे मुअज़्ज़ज़ीन एजाज़ अख़्तर मेमण, अली रज़ा कच्छी, असलम सूमरो, जावेद मेमण ऐं ॿियनि पारां रमज़ान शरीफ़ जे महीने में काठ जी गैर क़ानूनी वाढी वारे हिन कुधे अमल में मुलविस ॿेले खाते जे मुलाज़िमनि, अमलदारनि ऐं प्राइवेट काठ माफ़िया ख़िलाफ़ सख़्तु कार्रवाई जो मुतालबो कयो आहे।